শুভ সন্ধ্যা। আবারও এসে পড়েছি সুরের ভেলায় ভাসতে ভাসতে। আশা করি সবাই ভালো আছো। পারিপার্শ্বিক পরিস্থিতি মোটেও সুখকর নয়, চতুর্দিকে যা শুনছি। তবু এর মধ্যেই তো আমাদের আশা নিয়ে চলতে হবে। নেতিবাচক চিন্তা মনকে বড্ড বিমূঢ় করে দেয়, তাই যতটা সম্ভব পজিটিভ থাকবো আমরা। আর সেই গান বেশি। আজকে এমন কিছু গান শোনাবো যে গানগুলি এভারগ্রিন। এই গান শুনতে শুনতে আমরা আমাদের হারিয়ে যাওয়া কৈশোরকে খুঁজে পাবো। আজ আমি গানগুলোকে সাজিয়েছি 50-এর দশক থেকে 70-এর দশকের কিছু কালজয়ী হিন্দি গান, যা আমাদের মনকে আজও নাড়া দিয়ে যায়। সেই সময় সব কিংবদন্তি প্রবাদ প্রতিম সুরকার, গীতিকার, গায়ক গায়িকারা এসেছিলেন, যারা তাদের প্রতিভা উজাড় করে দিয়ে গেছেন। যেন সেই সময়টা অনেকটা গানের রেনেসাসের যুগ। যাকে আজ আর কথা বাড়াবো না, চলুন সবাই সুরের ভেলায় ভেসে চলে যাই দূর থেকে বহু দূর। আমরা গানে চলে যাব। হ্যাঁ, অপর্ণা হাজির, শ্যামল আচ্ছা না হাজির, ঠিক আছে। শুনতে থাকো, আমি গানে চলে যাচ্ছি। আমি একটু বলে নিই আগে গান যে আমি প্রতিটা গান আজকে বেশি কিছু ডিটেলসে যাব না। যে গানগুলো চালাবো প্রত্যেকটা গানের কিছু ঘটনা আর কি, মানে ঘটনা নয়, মানে কবে রিলিজ করেছে, গানের কে গেয়েছেন, ওই কোন সিনেমার গান, এগুলো জাস্ট বলে বলে যাব। সবাই শুনতে পাচ্ছ? শোনা যাচ্ছে কথা? আচ্ছা, একদিন বিগ জায়গা, এটা মুভি ধলম করম সিনেমার 1975 সালে এটা রিলিজ করেছিল। রাজ কাপুর এটা করেছিলেন, আর মিউজিক ডিরেক্টর ছিলেন আর.ডি. বর্মন। লিরিক্স ছিল মজরু সুলতানপুরীর। শুনতে থাকুন। एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल। एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल। तुझे के होठों को देकर अपने गीत, कोई निशानी छोड़ फिर दुनिया से दो। एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल। ला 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 ला। पथ में कांटे लाख बिछाए, होनी तो फिर भी बिछड़ा यार मिलाए। अनहोनी पथ में कांटे लाख बिछाए, होनी तो फिर भी बिछड़ा यार मिलाए। ये बिरहा ये दूरी तो पल की मजबूरी, फिर कोई दिल वाला काहे को घबराए। करम कम धारा जो बहती है मिलके रहती है, बहती धारा बन जा फिर दुनिया से दो। एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल। ला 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 ला।
तेरे मेरे मन की डोरी, पर्दे के पीछे बैठी सांवल गोरी, थाम के तेरे मेरे मन की डोरी, ये डोरी ना छूटे, ये बंधन ना टूटे, और होने वाली है अब रहना है थोड़ी, करम तम सर को झुकाए तू बैठा क्या है यार, गोरी से नैना जोड़ फिर दुनिया से दो, एक दिन बिक जाएगा माटी के नाम, जग में रह जाएंगे प्यारे तेरे को, ला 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 ला। আজকে গানগুলো সাজিয়েছি 50-এর দশক থেকে 70-এর দশকের সব কালজয়ী হিন্দি গান, যা গেয়েছিলেন কিশোর কুমার, মোহাম্মদ রফি, তারপরে মুকেশ। আর একজন নতুন শিল্পীকে আজকে এনেছি, সেটা হচ্ছে আপনারা নাম শুনেছেন কিনা জানি না, জেসু দাস। একসময় খুব ভালো ভালো গেছেন। এরপরের যে গানটায় আসছি সেটা হচ্ছে আজ সনম মধুর চাঁদনি হাম। এই সিনেমাটায় নাম, এটা মানে চড়ি চড়ি সিনেমার গান, 1956 এটা রিলিজ করেছিল। এটা একটা রোমান্টিক সং, আর এতে অভিনয় করেছিলেন নার্গিস আর রাজ কাপুর। এই সিনেমার ডিরেক্টর ছিলেন অনন্ত ঠাকুর, মিউজিক ডিরেক্টর ছিলেন শঙ্কর জয়কিশন, আর গেয়েছেন এটা লতা মঙ্গেশকর আর মান্না দে। এরপর এই গানটায় চলে যাচ্ছি। দাদা, আপনার অসুবিধা হচ্ছে সিগন্যাল ক্যাচারের জন্য? আজকে গানগুলো ভালো ভালো ছিল, শুনতে পেলে ভালো লাগতো। আবার নেটের প্রবলেম।
আছে খুব রাইস, এই দুজন অভিনয় করেছিলেন। প্রডিউসার এবং ডিরেক্টর দুটোই ছিলেন রাজ কাপুর। আর এটা হচ্ছে মিউজিক ডিরেক্টর ছিলেন শঙ্কর জয়কিশন। শুনতে থাকুন পরের গানটা। না হারবো নাই তো। रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया। मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, ओ रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया। मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, ओ रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया। आँखों में ये दुनियादारी न थी, तेरी आँखों में ये दुनियादारी न थी। तू और था, तेरा दिल और था, तेरे मन में ये मीठी कटारी न थी, तेरे मन में ये मीठी कटारी न थी। मैं जो तू आज पछताऊं तो क्या, मैं जो दुख पाऊं तो क्या, आज पछताऊं तो क्या। मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, ओ रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया। उस देश में तेरे परदेश में सोने चांदी के बदले में बिकते हैं दिल, सोने चांदी के बदले में बिकते हैं दिल। इस गाँव में दर्द की छाँव में प्यार के नाम पर ही धड़कते हैं दिल, प्यार के नाम पर ही धड़कते हैं दिल। चांद तारों के तले रात ये गाती चले, चांद तारों के तले रात ये गाती चले। मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, ओ रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया। मैंने दिल तुझको दिया, ओ रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया। मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, ओ रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया। याद आती रही, दिल दुखाती रही, अपने मन को मनाना ना आया हमें, अपने मन को मनाना ना आया हमें। तू ना आए तो क्या, भूल जाए तो क्या, प्यार करके भुलाना ना आया हमें, प्यार करके भुलाना ना आया हमें। वहीं से दूर से ही तू भी ये कह दे कभी, वहीं से दूर से ही तू भी ये कह दे कभी, मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, ओ रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया। मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, ओ रमैया वस्तावैया रमैया वस्तावैया।
एक तारा न जाने कहाँ छुप गया, एक तारा न जाने कहाँ छुप गया। दुनिया वही, दुनिया वाले वही, कोई क्या जाने किसका जहां लुट गया, कोई क्या जाने किसका जहां लुट गया। मेरी आंखों में रहे कौन जो मुझसे कहे, मेरी आंखों में रहे कौन जो मुझसे कहे। मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया। ओ रमैया बतावैया, रमैया बतावैया, रमैया बतावैया, रमैया बतावैया, रमैया बतावैया, रमैया बतावैया। হ্যাঁ, এইসব গান সত্যি সত্যি মনে হচ্ছে ছোটবেলায় শুনতাম তো। এর পরের গানে চলে আসছি, বল রাধা বল সিনেমার মুকেশ গেয়েছেন বৈজয়ন্তীমালা আর রাজ কাপুরের। শুনতে থাকুন এর পরের গান। मेरे मन की गंगा और तेरे मन की जमुना का बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। मेरे मन की गंगा और तेरे मन की जमुना का बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। अरे बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। नहीं, कभी नहीं। कितनी सदियां बीत गई हैं आए तुझे समझाने में। मेरे जैसा धीरज वाला है कोई और जमाने में। दिल का बढ़ता बोझ कभी कम होगा कि नहीं। बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। अरे बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। चाचा तेरी खातिर मैं तड़पा दूं सर से धरती सावन को। राधा राधा एक रतन है सांस की आवन जावन को। पत्थर पिघले दिल तेरा नम होगा कि नहीं। बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। मेरे मन की गंगा और तेरे मन की जमुना का बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। अरे बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। जाओ ना, क्यों सताते हो। होगा होगा होगा।
দারুণ মজা, সত্যি সত্যি মনিজা বলছে আমিও ঠিক তাই। এর পরের গানটায় চলে আসছি মধুমন্তী সিনেমার। এটার মিউজিক ডিরেক্টর ছিলেন সলিল চৌধুরী, আর গানটা করেছিলেন লতা মঙ্গেশকর, ডিরেক্টর ছিলেন সিনেমার বিমল রায়। আর এই সিনেমাটা রিলিজ হয়েছিল 1958-এ। আর অভিনয় করেছিলেন এখানে দিলীপ কুমার আর বৈজয়ন্তীমালা। এর পরের গানে চলে আসছি। आजा रे মনি আজকে খুব মুডে আছে। मैं तो कब से खड़ी इस पार, ये अखियाँ थक गई पर
ভরে যায় এসব গানগুলো শুনলে। এর পরের যে গানটা আসবো সেটা হচ্ছে ছবি হচ্ছে ঝুমরু। এটা রিলিজ করেছিল 1961-এ। এটায় অভিনয় করেছিলেন কিশোর কুমার আর মধুবালা। কিশোর কুমার কিন্তু মধুবালাকে বিয়ে করেছিলেন এবং বলা হতো নাকি মধুবালা সেই সময় সর্বকালের শ্রেষ্ঠ সুন্দরী ছিলেন, এতটাই সুন্দরী ছিলেন। পরবর্তীকালে মধুবালা মারা যাওয়ার পরে কিশোর কুমার লীনা চন্দ্রভারকারকে বিয়ে করেন। এই বইটার মিউজিক ডিরেক্টরও কিশোর কুমার, আর গান করেছেন, এটা লিরিক্স দিয়েছেন হচ্ছেন মজরুন সুলতানপুরি। গানটা শুনতে থাকুন। এই গানটা একটা অদ্ভুত প্রথম একটা সিকোয়েন্স আছে, শুনুন, ভালো লাগবে। ठंडी हवा ये चांदनी सुहानी है, मेरे दिल सुना कोई कहानी। लंबी सी एक डगर है जिंदगानी है, मेरे दिल सुना कोई कहानी। सारे हंसी नजारे सपनों में खो गए, सर रख के आसमां पे पर्वत भी सो गए। सारे हंसी नजारे सपनों में खो गए, सर रख के आसमां पे पर्वत भी सो गए। मेरे दिल तू सुना कोई ऐसी दास्तां, जिसको सुनकर मिले चैन मुझे मेरी जान। मंजिल है अनजानी ठंडी हवा ये चांदनी सुहानी है, मेरे दिल सुना कोई कहानी। ऐसे मैं चल रहा हूँ पेड़ों की छाँव में, जैसे कोई सितारा बादल के गाँव में। ऐसे मैं चल रहा हूँ पेड़ों की छाँव में, जैसे कोई सितारा बादल के गाँव में। मेरे दिल तू सुना कोई ऐसी दास्तां, जिसको सुनकर मिले चैन मुझे मेरी जान। मंजिल है अनजानी ठंडी हवा ये चांदनी सुहानी है, मेरे दिल सुना कोई कहानी। थोड़ी
सी रात बीती, थोड़ी सी रह गई, खामोश रुत न जाने क्या बात कह गई। मेरे दिल तू सुना, कोई ऐसी दास्तां जिसको सुनकर मिले चैन मुझे मेरी जान। मंजिल है अनजानी ठंडी हवा, ये चांदनी सुहानी है। मेरे दिल सुना कोई कहानी, लंबी सी एक डगर है जिंदगानी है। मेरे दिल सुना कोई कहानी। ভালো লাগছে সবার? গানগুলো সিলেকশন ভালো হয়েছে। এর পরের গানটা এটা রিলিজ করেছিল এই সিনেমাটার নাম ঠিক বলতে পারছি না। ও ঘর ঘর কি কাহানি, এই বইটা গানটা দেখে মনে পড়লো। ঘর ঘর কি কাহানি এটা রিলিজ করেছিল 1970 সালে। এটার মিউজিক ডিরেক্টর ছিলেন কল্যাণজি আনন্দজি, আর এখানে অভিনয় করেছিলেন বলরাজ সাহানি, রাকেশ রোশন আর ভারতী। এই গানটা শুনুন, তারপর চলে আসছি অন্য গানে। खिलते हैं गुल यहाँ, खिल के बिखरने को, खिलते हैं गुल यहाँ, खिल के बिखरने को, मिलते हैं दिल यहाँ, मिल के बिछड़ने को, खिलते हैं गुल यहाँ। रहे ना रहे मौसम ये प्यार का, कल रुके ना रुके डोला बहार का, कल रहे ना रहे मौसम ये प्यार का, कल रुके ना रुके डोला बहार का। चार पल मिले जो आज प्यार में गुजार दे, खिलते हैं गुल यहाँ, खिल के बिखरने को, खिलते हैं गुल यहाँ। हाँ, झीलों के होठों पर मेघों का राग है, फूलों के सीने में ठंडी ठंडी आग, झीलों के होठों पर मेघों का राग है, फूलों के सीने में ठंडी ठंडी आग है। दिल के आईने में तू ये समा उतार ले, खिलते हैं गुल यहाँ, खिल के बिखरने को, खिलते हैं गुल यहाँ। दिल सनम प्यासी ये रात है, होठों
होठों में कभी कभी कोई मीठी बात है, प्यासा है दिल सनम, प्यासी ये रात है। होठों में कभी कभी कोई मीठी बात है, जिन लम्हों पे आज तू हर खुशी निसार दे। खिलते हैं गुल यहाँ खिल के बिखरने को मिलते हैं दिल यहाँ, मिल के बिछड़ने को खिलते हैं गुल यहाँ। একটু ভুল বলেছিলাম, এই গানটা অন্য গানের সাথে আমি একটু গুলিয়ে ফেলেছিলাম। এই বইটা ছিল শর্মিলি সিনেমার, এটার মিউজিক ডিরেক্টর ছিলেন সচিন দেব বর্মন আর লিরিক্স ছিল নীরজ, আর এখানে অভিনয় করেছিলেন শশী কাপুর আর রাখি গুলজার, আর গানটি করেছিলেন কিশোর। আর এখন যে গানটায় আসছি, এই গানটা রিলিজ হয়েছিল 1970-তে। এই মুভিটা ঘর ঘর কি কাহানির, মানে যে বইটা এখন গানটা হবে। আর এখানে সুর দিয়েছিলেন এই গানে আনন্দজি আর কল্যাণজি, আর এখানে অভিনয় করেছিলেন বলরাজ সাহানি, রাকেশ রোশন আর ভারতিয়া। গানটি শুনতে থাকুন, তারপরে অন্য গানে আসছি। হ্যাঁ মনি, প্রেম পাচ্ছে? ঘরে বসে যত পারো প্রেম করো, ঠিক তাই, ঘরে বসে যত পারো প্রেম করো। এখন তো লকডাউন চলছে, মনে মনে প্রেম করো। শুনতে থাকো, এই গানটা সত্যিই খুব পছন্দের গান আমার। হ্যাঁ, শশী কাপুর, এটা শশী কাপুর আর রাখি গুলজার ছিলেন। এই বইটা রাকেশ রোশন আর ভারতী। থাকো প্রিয়রিত। सुहाना सुहाना नशे में जहां किसी को किसी की खबर ही कहाँ है, हर दिल में देखो मोहब्बत जवां है। समा है सुहाना सुहाना कह रही है नजर नजर से अफसाने, कह रही है नजर नजर से अफसाने। हो रहा है असर कि जिसको दिल जाने, देखो ये दिल की अजब दास्तां है, नजर बोलती है दिल बेजुबान है। समा है सुहाना सुहाना नशे में जहां है, किसी को किसी की खबर ही कहाँ है, हर दिल में देखो मोहब्बत जवां है। समा है सुहाना सुहाना
दिल भी वहाँ है जिसे प्यार कहिए, वही दरमिया है। समा है सुहाना सुहाना, नशे में जहाँ है, किसी को किसी की खबर ही कहाँ है। हर दिल में देखो मोहब्बत जवां है। समा है सुहाना सुहाना, সত্যি এই গানগুলো একদম মনকে নাড়া দিয়ে যায়। সেই ছোটবেলায় আমাদের মনে আছে আমরা কিশোরী বেলায় এইসব গানগুলো শুনতাম পাগলের মতো, মানে এখনকার গানের সাথে কোনো মিল পাই না। এখন তো সব গান মানেই শুধু হই হই লাফালাফি, যেমন কথা তেমন সুর। এরপরে যে গানটায় আসছি সেটা হচ্ছে রিলিজ করেছিল 1973-তে, ব্ল্যাকমেল, সিনেমাটার নাম ব্ল্যাকমেল। এখানে অভিনয় করেছিলেন। আবার বেরিয়ে চলে গেলাম, মাঝে মাঝে এই সমস্যাটা আসছে আমার ফোনে, এখন আমার হচ্ছে কিনা বুঝতে পারছি না, লাইভ থেকে টোটালি আউট হয়ে যাচ্ছি। কেউ কি আছো? তাহলে আবার শুরু করব। আছো কেউ? এই জিনিসটা আমার হচ্ছে, সোজা লাইভ থেকে বেরিয়ে যাচ্ছে। শুনতে পেলে একটু বলো, আমি ঠিক বুঝতে পারছি না। শোনা যাচ্ছে দাদা? টোটালি লাইভ থেকে আমি আউট হয়ে গেলাম, কেন বুঝতে পারলাম না। যদি শুনতে পারেন আমাকে একটু শুধু বলবেন, তাহলে আমি শুরু করব প্রোগ্রামটা। শোনা যাচ্ছে তাই তো? ঠিক আছে। এর পরের যে সিনেমাটায় যাব, যে গানে, সেটা হচ্ছে মুভির নাম ব্ল্যাকমেল। আর এটার 1973-তে এটা রিলিজ করেছিল। অভিনয় করেছিলেন ধর্মেন্দ্র, শত্রুঘ্ন সিনহা আর রাখি। এখানে মিউজিক ডিরেক্টর ছিলেন কল্যাণজি আনন্দজি, আর গান গেয়েছিলেন কিশোর কুমার। আর সিনেমাটার ডিরেক্টর ছিলেন বিজয় আনন্দ। এই গানটায় চলে আসছি। আচ্ছা আচ্ছা, ঠিক আছে, সবাই শুনুন। আমি লাইভ থেকে একটু বেরিয়ে গেছিলাম, সবাই থাকলে আমারও শোনাতে ইচ্ছা করে, ভালো লাগে। আর ভালো ভালো গান শুনতে কার না ভালো লাগে, সকলেরই ভালো লাগে। হ্যাঁ, নেটওয়ার্কের সমস্যা হচ্ছে সুভাষদা, খুব নেটওয়ার্কের সমস্যা হচ্ছে। এত ভালো ভালো গান। पल दिल के पास तुम रहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो। जीवन मीठी प्यास ये कहती हो, पल
ভীষণ কি এসেছিস, ভালো লাগছে? पल पल दिल के पास तुम रहती हो। হ্যাঁ বুঝতে পারছি, খুব নেটের সমস্যা। कल तुझको देखा था मैंने अपने आंगन में, जैसे कह रही थी तुम मुझे बांधो बंधन में। ये कैसा रिश्ता है, ये कैसे सपने हैं, बेगाने होकर भी क्यों लगते अपने हैं। मैं सोच में रहता हूँ, डर डर के कहता हूँ, पल पल दिल के হও মাতাল হও, তোমাদের সব কটাকে মাতাল করবো। रहती हो। আমিও মাতাল হয়ে গেছি। तुम सोचोगी क्यों इतना मैं तुमसे प्यार करूं, तुम समझोगी दीवाना मैं भी इकरार करूं। दीवानों की ये बातें दीवाने जानते हैं, जलने में क्या मजा है परवाने जानते हैं। तुम यूं ही जलाते रहना आ आकर ख्वाबों में, पल पल दिल के पास तुम रहती हो। जीवन मीठी प्यार ये कहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो। সবাই মাতাল হয়ে যাচ্ছে আজকে, বুঝতে পারছি। আমি তো সবাইকে মাতাল করার জন্যই আজকে নিয়ে এসেছি এই গানগুলো। এরপর একটা স্যাড সং, কিন্তু সেই স্যাড সংটা খুব ভালো হিট হয়েছিল এবং বইটাও হিট হয়েছিল। এটা বাংলাতেও এই সিনেমাটা হয়েছিল, দেখি কেউ বলতে পারে কি না এটা কি বইয়ের বাংলা, মানে বাংলা সিনেমাটা কি। আমি হিন্দিটা করছি, মানে হিন্দিটা গান শোনাচ্ছি। এটা হচ্ছে কোরা কাগজ, 1974 এটা রিলিজ করেছিল। এখানে অভিনয় করেছিলেন জয়া ভাদুরী আর বিজয় আনন্দ, আর এখানে গান করেছিলেন কিশোর কুমার, আর মিউজিক ডিরেক্টর ছিলেন কল্যাণজি আনন্দজি। গানটি শুনতে থাকুন, কোরা কাগজ সিনেমার গান। मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। जो लिखा था आंसुओं के संग बह गया। मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। एक हवा का झोंका आया, हो एक हवा का झोंका आया, टूटा डाली से फूल, टूटा डाली से फूल, ना
पंछी का ठिकाना, उड़ते पंछी का ठिकाना, मेरा न कोई जहां, मेरा न कोई जहां, ना डगर है ना खबर है, जाना है मुझको कहाँ, जाना है मुझको कहाँ, बन के सपना, बन के सपना हम सफर का साथ रह गया, मेरा जीवन, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, कोरा ही रह गया। দিদি আজকে আমি কিছু গান সিলেক্ট করে নিয়ে এসেছি ভালো ভালো, এগুলো আগে করিয়ে নিই, মনে হয় আজকে আর সময় হবে না। ভালো ভালো গান এনেছি, পরের দিন এই গানটা শোনাবো। আর মনি, তুমি আমাকে মাতাল করতে কি চেষ্টা করছো? দেখো কি করে পারো, লড়ো দেখি। আগেটা আমি তোমাদের করে নিই। এর পরের গানে আসছি। এর পরের গানটা হচ্ছে জেরিলা ইনসান। এটা রিলিজ করেছিল 1976-এ, ডিরেকশন ছিল পুট্টানা কাঙ্গালের, আর এখানে অভিনয় করেছিলেন ঋষি কাপুর, নিতু সিং, এই হ্যাঁ ঋষি কাপুরের বই ছিল এটা, ঋষি কাপুর, নিতু সিং আর মৌসুমী চ্যাটার্জি, তিনজন ছিলেন এখানে মেন অভিনয়। পরের গানটায় চলে আসছি, সবাই শোনো, আশা করি ভালো লাগবে। এই গানটা আমার খুব প্রিয় গান অন্তত। এই গানটা আমার ভীষণ পছন্দের, আশা করি তোমাদের খুব ভালো লাগবে। तेरा गजरा आजा मेरी रात में लहक रहा रे तेरा गजरा
लहरों में कमल संभाले हुए मन का, जीवन ताल में भटक रहा रे तेरा हंसा। ओ देर से लहरों में कमल संभाले हुए मन का, ओ जीवन ताल में भटक रहा रे तेरा हंसा। ओ हंसिनी मेरी हंसिनी कहाँ उड़ चली, मेरे अरमानों के पंख लगा के कहाँ उड़ चली। कहाँ उड़ चली, कहाँ उड़ चली। আমি আরও কয়েকটা গান বেছেছিলাম, কিন্তু আজকে আর সময় নেই, সময় প্রায় শেষের দিকে চলে এসেছি। তা আমি সেই একটা গান আপাতত চালাচ্ছি, বাকি গানগুলো থাক, অন্যদিন আনবো। এবার যেটা আনছি, এবার কিশোর কুমারের কণ্ঠ থেকে একটু বেরিয়ে আসছি। এবার আসছি জেসুদাস। জেসুদাসের নাম সবাই নিশ্চয়ই তোমরা শুনেছ। এই বইটা যেটা যে সিনেমার গান চালাচ্ছি সেটা চিত চোর, 1976 এটা রিলিজ করেছিল। এতে অভিনয় করেছিলেন অমল পালেকার আর জারিনা ওয়াভ। ডিরেক্টর ছিলেন বাসু চ্যাটার্জি। আর লিরিক্স এবং মিউজিক দুটোই ছিলেন রবীন্দ্র জৈনের। আর গেয়েছেন এখানে জেসুদাস আর হেমলতা। হেমলতার অল্প একটু অভিনয় আছে। চালিয়ে যাব, কিন্তু 8:30 বেজে গেছে তো গো। দেখি মণি কি বলে। মণি তো এখানে আছে কিনা জানি না, মণি যদি বলে তাহলে আমি চালাবো। আপাতত এটা তো শুনতে থাকো। চিত চোরের জব দীপ জ্বলে আনা। जब दीप जले आना, जब शाम ढले आना, जब दीप जले आना, जब शाम ढले आना, संकेत मिलन का भूल न जाना, मेरा प्यार ना बिसराना। जब दीप जले आना, जब शाम ढले आना। पलकन डगर बुहारूंगा, तेरी राह निहारूंगा। मैं पलकन डगर बुहारूंगा, तेरी राह निहारूंगा। मेरी प्रीत का काजल तुम अपने नैनों में मले आना। जब दीप जले आना, जब शाम ढले आना। जहाँ पहली बार मिले थे हम, जिस जगह से संग चले थे हम। जहाँ पहली बार मिले थे हम, जिस जगह से संग चले थे हम। नदियाँ के किनारे आज
शाम ढले आना। सनी पापा मा रे गा सनी सा ग पा मा पा। नित सांझ सवेरे मिलते हैं, नित सांझ सवेरे मिलते हैं, उन्हें देख के तारे खिलते हैं। नित सांझ सवेरे मिलते हैं, उन्हें देख के तारे खिलते हैं। लेते हैं विराम एक दूजे से, कहते हैं चले आना। जब दीप जले आना, जब शाम ढले आना। संकेत मिलन का भूल न जाना, मेरा प्यार न बिसराना। जब दीप जले आना, जब शाम ढले आना। সময় একদম শেষ, আর সময় বরঞ্চ ওভার হয়ে গেছে, কিন্তু জুলি বললো বলে আমি আর একটা গান করব, দিয়ে আজকের এই প্রোগ্রামটা আজকের মতো শেষ করে দেব। তোমাদের ভালো লাগলেই আমার ভালো লাগা সুরের মধ্যে আমরা আবার হাসবো। আমি আর কথায় আসবো না। শুভরাত্রি, টাটা, বাই বাই। গানটি শুনতে থাকো। सज गई हमरी ये टूटी फूटी ना, ओ तेरे आने से सज गई हमरी ये टूटी फूटी ना। ओ गोरिया रे, ओ गोरिया रे, तेरे आने से सज गई हमरी ये टूटी फूटी ना। ओ तेरे आने से सज गई हमरी ये टूटी फूटी ना। नैया तो हमारा घर आंगना, इससे ही पाना और मांगना। नैया तो हमारा घर आंगना, गोरी ये दुआएं करना जरूर, माझी से नैया हो नहीं दूर। हो गोरिया रे, से सज गई हमरी ये टूटी फूटी ना। ओ तेरे आने से सज गई हमरी ये टूटी फूटी ना।
सबको किनारे पहुंचाएगा। माझी तो किनारा कभी पाएगा, सबको किनारे पहुंचाएगा। गहरी नदी का और न छोड़, लहरों से ज्यादा मनवा में शोर। ओ गोरिया रे, ओ गोरिया रे, तेरे आने से सज गई हमरी ये टूटी फूटी नाव। ओ तेरे आने से सज गई हमरी ये टूटी फूटी नाव। अपना तो नित यही काम है, आने जाने वालों को सलाम है। अपना तो नित यही काम है, कभी कभी आना इस नाव में, एक घर तेरा है मेरे गांव में। ओ गोरिया रे, ओ गोरिया रे, तेरे आने से सज गई हमरी ये टूटी फूटी नाव। ओ तेरे आने से सज गई हमरी ये टूटी फूटी नाव।